भगवा प्रणमाम्यहम् ह्रीं शुभ्राय नमः स्वाहा। विग्रहना समित होमता जवाना नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजा छाया मार्तंड संबोधं तं नमामि शनैश्वरा। ह्रीं शनैश्वराय नमः स्वाहा। रविपुत्राय यमाग्रजा छाया मार्तंड संबोधं तं नमामि शनैश्वरा। ह्रीं शनैश्वराय नमः स्वाहा। ह्रीं नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्तंड संबोधं तं नमामि शनैश्वरा। ह्रीं शनैश्वराय नमः स्वाहा। नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्तंड संबोधं तं नमामि शनैश्वरा। ह्रीं शनैश्वराय नमः स्वाहा। होमता जवानो नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्तंड संबोधं तं नमामि शनैश्वरा। ह्रीं शनैश्वराय नमः स्वाहा। छाया मार्तंड संबोधं तं नमामि शनैश्वरा। ह्रीं शनैश्वराय नमः स्वाहा। ह्रीं नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्तंड संबोधं तं नमामि शनैश्वरा। ह्रीं शनैश्वराय नमः स्वाहा। नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्तंड संबोधं तं नमामि शनैश्वरा। ह्रीं शनैश्वराय नमः स्वाहा। विग्रहना समित माथी धरोड़ी हाथमां लई लेवानी। अर्धकायं महावीर्यं चंद्रादित्य विमर्दनं सिमिका गर्भ संबोधं तं राहुं प्रणमाम्यहम्। ह्रीं राहवे नमः स्वाहा। अर्धकायं महावीर्यं चंद्रादित्य विमर्दनं सिमिका गर्भ संबोधं तं राहुं प्रणमाम्यहम्। ह्रीं राहवे नमः स्वाहा। ह्रीं अर्धकायं महावीर्यं चंद्रादित्य विमर्दनं सिम्मिका गर्भ संबोधं तं राहुं प्रणमाम्यहम्। ह्रीं राहवे नमः स्वाहा। अर्धकायं महावीर्यं चंद्रादित्य विमर्दनं सिम्मिका गर्भ संबोधं तं राहुं प्रणमाम्यहम्। ह्रीं राहवे नमः स्वाहा। होमता जवानो अर्धकायं महावीर्यं चंद्रादित्य विमर्दनं सिम्मिका गर्भ संबोधं तं राहुं प्रणमाम्यहम्। ह्रीं राहवे नमः स्वाहा। अर्धकायं महावीर्यं चंद्रादित्य विमर्दनं सिम्मिका गर्भ संबोधं तं राहुं प्रणमाम्यहम्। ह्रीं राहवे नमः स्वाहा। ह्रीं अर्धकायं महावीर्यं चंद्रादित्य विमर्दनं सिम्मिका गर्भ संबोधं तं राहुं प्रणमाम्यहम्। ह्रीं राहवे नमः स्वाहा। अर्धकायं महावीर्यं चंद्रादित्य विमर्दनं सिम्मिका गर्भ संबोधं तं राहुं प्रणमाम्यहम्। ह्रीं राहवे नमः स्वाहा। હવે નવગ્રહના સમિતમાંથી ડાબડો લઈ લેવાનો. એક વારમાં હોમી દેજો બધો, નતર હાથમાં વાગી જશે ને ભાગ કરશો તો. પલાશા પુષ્પ સંકાશમ તારકાગ્રહમસ્તકમ રૌદ્રમ રૌદ્રાત્મકં ઘોરમ तं કેતું પ્रणमाम्यहम्. ह्रीं केतवे नमः स्वाहा। तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम्। ह्रीं केतवे नमः स्वाहा। ह्रीं पलाश पुष्प संकाशम तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम्। ह्रीं केतवे नमः स्वाहा। मस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम्। ह्रीं केतवे नमः स्वाहा। तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम्। ह्रीं केतवे नमः स्वाहा।
હવે નાના મંત્ર આવશે, બધાએ સ્વાહા ફરજિયાત બોલવાનું છે. અમારા અવાજ જેટલો અવાજ તમારો આવવો જોઈએ. હ્રીમ ઈશ્વરાય નમઃ સ્વાહા. ईश्वराय नमः स्वाहा હ્રીમ ઈશ્વરાય નમઃ સ્વાહા. ईश्वराय नमः स्वाहा હ્રીમ ઉમાય નમઃ સ્વાહા. उमाय नमः स्वाहा હ્રીમ ઉમાય નમઃ સ્વાહા. उमाय नमः स्वाहा હ્રીમ સ્કંદાય નમઃ સ્વાહા. स्कंदाय नमः स्वाहा હ્રીમ સ્કંદાય નમઃ સ્વાહા. स्कंदाय नमः स्वाहा હ્રીમ વિષ્ણવે નમઃ સ્વાહા. विष्णवे नमः स्वाहा હ્રીમ વિષ્ણવે નમઃ સ્વાહા. विष्णवे नमः स्वाहा હ્રીમ બ્રહ્મણે નમઃ સ્વાહા. ब्रह्मणे नमः स्वाहा હ્રીમ બ્રહ્મણે નમઃ સ્વાહા. ब्रह्मणे नमः स्वाहा હ્રીમ ઇન્દ્રાય નમઃ સ્વાહા. इंद्राय नमः स्वाहा હ્રીમ ઇન્દ્રાય નમઃ સ્વાહા. इंद्राय नमः स्वाहा હ્રીમ યમાય નમઃ સ્વાહા. यमाय नमः स्वाहा હ્રીમ યમાય નમઃ સ્વાહા. यमाय नमः स्वाहा હ્રીમ કાલાય નમઃ સ્વાહા. कालाय नमः स्वाहा હ્રીમ કાલાય નમઃ સ્વાહા. कालाय नमः स्वाहा હ્રીમ ચિત્રગુપ્તાય નમઃ સ્વાહા. इंद्रगुप्ताय नमः स्वाहा હ્રીમ અગ્નયે નમઃ સ્વાહા. अग्नये नमः स्वाहा હ્રીમ અદભ્યો નમઃ સ્વાહા. मदभ्यो नमः स्वाहा હ્રીમ અદભ્યો નમઃ સ્વાહા. मदभ्यो नमः स्वाहा હ્રીમ ધરાય નમઃ સ્વાહા. तदाय नमः स्वाहा હ્રીમ નારાયણાય નમઃ સ્વાહા. नारायणाय नमः स्वाहा હ્રીમ નારાયણાય નમઃ સ્વાહા. नारायणाय नमः स्वाहा હ્રીમ ઇન્દ્રાય નમઃ સ્વાહા. इंद्राय नमः स्वाहा હ્રીમ ઇન્દ્રાય નમઃ સ્વાહા. इंद्राय नमः स्वाहा હ્રીમ ઇન્દ્રણ્યે નમઃ સ્વાહા. इंद्राणये नमः स्वाहा હ્રીમ પ્રજાપતયે નમઃ સ્વાહા. प्रजापतये नमः स्वाहा હ્રીમ પ્રજાપતયે નમઃ સ્વાહા. प्रजापतये नमः स्वाहा હ્રીમ સર્પેભ્યો નમઃ સ્વાહા. सर्वेभ्यो नमः स्वाहा હ્રીમ સર્પેભ્યો નમઃ સ્વાહા. सर्वेभ्यो नमः स्वाहा હ્રીમ બ્રહ્મણે નમઃ સ્વાહા. ब्रह्मणे नमः स्वाहा હ્રીમ બ્રહ્મણે નમઃ સ્વાહા. ब्रह्मणे नमः स्वाहा હ્રીમ ગણપતયે નમઃ સ્વાહા. गणपतये नमः स्वाहा હ્રીમ દુર્ગાयै નમઃ સ્વાહા. दुर्गाय नमः स्वाहा હ્રીમ વાયવે નમઃ સ્વાહા. वायवे नमः स्वाहा હ્રીમ આકાશાય નમઃ સ્વાહા. आकाशाय नमः स्वाहा હ્રીમ અશ્વિભ્યામ નમઃ સ્વાહા. પતયે નમઃ સ્વાહા. चित्राधिपतये नमः स्वाहा હ્રીમ ઇન્દ્રાય નમઃ સ્વાહા. इंद्राय नमः स्वाहा હ્રીમ અગ્નયે નમઃ સ્વાહા. गणपतये नमः स्वाहा હ્રીમ યમાય નમઃ સ્વાહા. यमाय नमः स्वाहा હ્રીમ નિરુદયે નમઃ સ્વાહા. निरुदये नमः स्वाहा હ્રીમ વરુણાય નમઃ સ્વાહા. वरुणाय नमः स्वाहा હ્રીમ વાયવે નમઃ
स्वाहा देवाय नमः स्वाहा ह्रीं सोमाय नमः स्वाहा ह्रीं सोमाय नमः स्वाहा